जय जोहार संगवारी हो, मैं कृष्णा चंद्रा, सीजी टेक्निकल यूट्यूब चैनल म आप सब्बो झन के स्वागत करथौं। संगवारी हो, छत्तीसगढ़ी भाषा म टेक्निकल वीडियो देखे बर अभी जाके यूट्यूब म सीजी टेक्निकल यूट्यूब चैनल ल सब्सक्राइब करव और साथे साथ संगवारी बेल आइकन ल प्रेस करव, ताकि मैं जब भी छत्तीसगढ़ी भाषा म टेक्निकल वीडियो लेके आवंव तो आप मन ल सबसे पहली नोटिफिकेशन मिले। तो संगवारी हो, आज के वीडियो में आप मन ल बताने वाला हूँ कैसे आप अपन बिजली बिल के भुगतान अपन मोबाइल से कर सकत हव। तो संगवारी हो, आप मन ल सबले पहली अपन बिजली भुगतान करे बर फोन पे या फिर गूगल पे जो भी है ओला डाउनलोड कर लेना है। तो यहाँ मैं सिंपली फोन पे से करने वाला हूँ। अब फोन पे ओपन करहूँ तो आप मन के सामने में बिल्कुल असने इंटरफेस ओपन हो जाही। तो देखो, यहाँ हमन ला चले जाना है इलेक्ट्रिसिटी वाला जो ऑप्शन दिखत है ओमे, और इलेक्ट्रिसिटी वाला ऑप्शन में जाए के बाद में आप मन सबसे फर्स्ट में देख सकत हो CSPDCL, Chhattisgarh State Power Distribution Company Limited। तो एला हमन ला ओपन कर लेना है। अब यहाँ बिजनेस पार्टनर नंबर, यहाँ बिजनेस पार्टनर नंबर में काला डालना है, सर्विस क्रमांक, आप मन के बिजली बिल में जो सर्विस क्रमांक रथे ओला डालना है। तो यहाँ हमन अपन सर्विस क्रमांक नंबर डाल देथन, 92128। अब देख सकत हो, यहाँ हमर सर्विस क्रमांक, जैसे ही आप मन अपन सर्विस क्रमांक डालहू, आप मन ला कंफर्म करे के ऑप्शन मिल जाही। तो हम यहाँ कंफर्म कर देथन संगवारी हो। कंफर्म करे के बाद ना इस तरह से लोडिंग your payment option, तो यहाँ थोड़ा सा वेट करना पड़ही। अब यहाँ देख सकत हो 50 रुपये, 50 रुपया मोला भुगतान करना है। तो मैं यहाँ सिंपली अपन अकाउंट ला ऐड कर देता हूँ, है ना, या सीधा वॉलेट से मैं कर देता हूँ। मोर वॉलेट में हवे तो मैं वॉलेट से कर देता हूँ। अब राइट कर देते हैं। अब पे बिल कर देना है यहाँ से संगवारी हो। पे बिल जैसे ही करहू आप मन, तो आप मन देख सकत हो प्रोसेसिंग में है अभी। ओकर बाद आप मन देख सकत हो, थोड़ा सा वेट कर लो, ओकर बाद आगे के प्रोसेस आप मन ला बता देबो। तो यहाँ देख सकत हो प्रोसेसिंग सर कर ली, तो यहाँ सक्सेसफुल हो चुके हैं, हमार बिजली बिल के भुगतान हो चुके हैं। तो संगवारी हो, आप मन भी बिल्कुल इस तरह से अपन मोबाइल से मात्र कुछ सेकंड में अपन बिजली बिल के भुगतान कर सकत हो। तो संगवारी, वीडियो यदि पसंद आइस आप मन ला तो वीडियो ला लाइक जरूर करहू, चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू और साथे साथ बेल के घंटा ला भी प्रेस कर दहू, ताकि जब भी मैं कोई छत्तीसगढ़ी भाषा में नया अपडेट आप मन बर लेके आंव तो आप मन ला सबला पहली नोटिफिकेशन मिले। तो संगवारी, मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।